नमस्कार, प्रणाम। लोग देख रहे बनी भोजपुरिया दस्तक। दिनारा के बेलवैया में अब तक रुआ जोन देखनी जोन सुननी उस सब चीज रुआ समझ में आयल। विवाद के मूल वजह का बा, विवाद के लेकर के पुलिस प्रशासन के रवैया का बा, ओजा के जोन पर्चाधारी लोग बा ओकर का कहनाम बा, जे जमीन के मालिक बा ओकर परिवार के लोग के बयान का बा। हम अब तक रुआ के सब कुछ सुनौनी, बतावे के प्रयास कैनी, जमीनी हकीकत से रूबरू करैनी, बतैनी कि किस तरह से ये विवाद बा, कहिया से चलल आवता, ये विवाद के निपटारा कैसे हो सकेला और एकरा के लेके जमीन पर जन पर्चाधारी के परिवार बा ओकरा मन में का बा, ओकरा पक्ष के लोग का कहता, ये सब कुछ हम रुआ के सुनैनी। प्रशासन पर लाठीचार्ज भी भइल, पर्चीधारी जो नाराज लोग रहे वो पुलिस प्रशासन पर हमला कैलस, थाना में तोड़ फोड़ भी कैलस। विक्रमगंज के डीएसपी कुमार संजय सहित 3 गो थाना के थानाध्यक्ष सहित कई पुलिसकर्मी भी घायल भइलन। एह मामला में 2 दिन बाद अनुमंडलाधिकारी विक्रमगंज प्रभात कुमार, डीएसपी कुमार संजय मौका पर पहुंचनी, जायजा लेनी। ओकरा बाद जिलाधिकारी उदिता सिंह और एसपी रोशन कुमार पहुंचनी और जमीनी हकीकत से रूबरू भैनी। अनुमंडलाधिकारी प्रभात कुमार और डीएसपी कुमार संजय द्वारा सब कुछ विस्तार से अधिकारी के बतावल गई। ओकरा बाद शुरू भइल मंथन कि अब ए पर का होई, आगे का करल जाओ। चुनाव भी बा, विधानसभा के चुनाव सिर पर बा, सरकार के भी कुछ मत बिगड़े, शांति बहाल रहे, एकरा खातिर अब का करे के चाहिए। लास्ट में नौबती आयल कि केहू तरह भर चुनाव है मामला के पटाक्षेप कल जाओ। ये पटाक्षेप करे के दृष्टिकोण से प्रशासन द्वारा एगो निर्णय लेल गई। निर्णय ई रहल कि ओह जमीन पर जौना के लेके विवाद चरम पर पहुंचल, मारपीट भइल, बहुत कुछ भइल। अब ओह जमीन पर धारा 163 लागू हो गई बा। धारा 163 144 के बदलल प्रारूप है। पहले जौन 144 धारा रहे अब ओकर नाम 163 बा। बीएनएस की धारा 163 ओह जमीन पर लागू हो गई बा। अनुमंडलाधिकारी प्रभात कुमार के ऑफिस से निकलल ये आदेश 163 लागू करे पड़ल और अब दोनों पक्ष उस जमीन पर कुछ भी कार्रवाई ना करी। यह बीच भाकपा माले द्वारा सासाराम में मांग कल गई, धरना प्रदर्शन दे करके कि गोली चलाने के पुलिस गिरफ्तार करे। तब पुलिस बबुआ जी के गिरफ्तार कर लेलस। आ बबुआ जी गिरफ्तार भइनी तो कुछ शांति भइल पर्चाधारी के पक्ष में, वो लोग शांत भइल, मानल कि पुलिस प्रशासन कार्रवाई थोड़ा सा निष्पक्ष कैले बा। ओकरा बाद पुलिस प्रशासन अब 163 धारा लागू कर ही दिलस और इस चुनाव तक जारी रही। ऐसा सिस्टम बा ऐसे कि 163 माने 144 धारा एगो लिमिट तक बा, ओकर मियाद बा, वो मियाद से बाहर वो काम ना कर सके, ओकर बाद दूसरा समाप्त हो जाई। तो बेलवैया गांव के विवादित जमीन पर धारा 163 लागू हो गई। शांति व्यवस्था बनाए रखे खातिर प्रशासन का आवत कैले बा। बाकी खबर खातिर बना रही भोजपुरिया दस्तक के साथ। हम हर अपडेट रुआ से साझा करब, ये हमार वादा भी बा और हर न्यूज हम सबसे पहले दिखावे के प्रयास करीला, कोशिश रहेला। ऐसे आग्रह बा कि भोजपुरिया दस्तक यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब कर ले लेने की तो कर ली और फेसबुक से देखा नहीं तो फॉलो जरूर कर ली। देखत रही भोजपुरिया दस्तक।